जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी दामिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं तो अच्छा हूँ, आशा करत हूँ आप मन अच्छा हो। तो संगवारी हो, मैं हा आज अपन सास के साड़ी के कलेक्शन लेके आ हूँ, तो मोर वीडियो में बने रहा और मैं हा साड़ी के कलेक्शन दिखात हूँ, ठीक है नी? हाँ, तो संगवारी हो, मैं साड़ी के कलेक्शन दिखात हूँ और साड़ी कैसे हो कमेंट करके बताहू। और हाँ, चलो बने रहो ब्लॉग में आप मन हा, ठीक है, बने रहो। ये देखो, मैं साड़ी एक एक करके दिखात हूँ आप मन ला। तो देखो, कितना सुंदर सुंदर साड़ी है, पास से देखो, इतना मस्त है साड़ी हा। अउ आप मन ला ब्लाउज के कलेक्शन देखना रही माँ के, तो कमेंट करहू, मैं ब्लाउज के कलेक्शन भी दिखाहूँ। तो देखो संगवारी हो, ये जिमी चू फैब्रिक के कपड़ा है संगवारी हो, शाइनिंग वाला, इतना मस्त है। देखो साड़ी हा, जेमे ऐसे गोटा पट्टी के काम हो हे, तो साड़ी एकदम सॉफ्ट है संगवारी हो, हैवी लुक दिही, पार्टी वेयर साड़ी है, देख सकते हो आप मन ह। देखो कितना अच्छा है, बीच बीच में ऐसे दाना के वर्क हो हे संगवारी हो, बहुत अच्छा है साड़ी है। तो साड़ी संगवारी हो, देखो मोती के काम हो हे एमे भी, ये साड़ी में भी पूरा ओरिजिनल नग वाले संगवारी हो, एकदम मस्त है साड़ी भी है। देखो पीछे पल्ला भी देखो, पूरा धागा कसीदा वर्क वाले हरे संगवारी हो। ये साड़ी के मतलब जल्दी ऐसा साड़ी खराब नहीं है, पार्टी वेयर साड़ी है। तो देखो संगवारी हो, ये वाली चौथा साड़ी हरे। तो देखो ये भी ला कितना अच्छा है, ये भी साड़ी के यहाँ हम पूरा कसीदा वाले हरे संगवारी हो, मस्त से एकदम साड़ी के मतलब बीच बीच में भी कसीदा काम हो हे, देख सकते हो आप मन ह। देखो ये पट्टी हरे, पल्लू एरिया हरे यहाँ, देख सकते हो आप मन ह, कितना अच्छा से धागा के चिकनकारी होए संगवारी हो, थ्रेड वर्क वाला। तो ये हरे पांचवा नंबर के साड़ी। तो देखो ये साड़ी ला भी इतना मस्त बॉर्डर में देखो, ऐसी मोतीज के काम होए संगवारी हो, नग वाला स्टोन वर्क और पीछे धागा वर्क है और बीच में भी ये ला दे है स्टोन मन ला, मस्त से एकदम मस्त काम करे संगवारी हो। पार्टी वेयर, फुल पार्टी वेयर साड़ी है और सब कपड़ा एकदम सॉफ्ट है। ये देखिए मस्त, देखो तो देखो संगवारी हो, ये हरे ऑर्गेंजा फैब्रिक के साड़ी, ऑर्गेंजा साड़ी है ये हा, जो येलो और रेड के कॉम्बिनेशन में है। कितना अच्छा लगत है येलो और रेड के कॉम्बिनेशन, और बीच बीच में साड़ी के ये वाला काम है धागा, और ये ओरिजिनल मिरर नो हरे संगवारी हो, ये जो कागज वाले आते ना वैसे मिरर हरे। देखो साड़ी मन कैसे लगत है, कमेंट करके जरूर बताहू। तो देखो संगवारी हो, ये वाला साड़ी ना एकदम कोसा टाइप में है संगवारी हो, एकदम हल्का है साड़ी ह, लेकिन एमे तोता वाला काम होए संगवारी हो। देखो बीच बीच में तोता है, एकदम मस्त है साड़ी भी है ये भी है। और ये देखो बीच बीच में से बट बने हुए हैं संगवारी हो, और छोटे छोटे स्टोन लगे हैं साड़ी में। देखो साड़ी के शाइनिंग भी बहुत अच्छा है संगवारी हो, देख सकते हो ये ला, ये डिजिटल प्रिंट वाला साड़ी है संगवारी हो, इतना मस्त डिजिटल प्रिंट वाली साड़ी है। धोए के बाद ये ला हैंड वॉश भी कर सकते हो ना मशीन में भी संगवारी हो, लेकिन ये खराब नहीं हुए साड़ी है, ओरिजिनल हरे डिजिटल प्रिंट, अभी तो चलत है ट्रेंडिंग में ये वाला साड़ी है संगवारी हो। तो संगवारी हो, ये वाली साड़ी देख सकते हो, एला हमर ननद के बिहाव होइस हे, त उती जोरन में आए रहिस हे, काय साड़ी बोलथे ना, इहा के, भांवर के बोलथे, नहीं, भांवर के नहीं, कौन सी साड़ी बोलथे? नहीं जान संगवारी हो, आप मन बताहू। मतलब माँ बर लाए रहिस हे, गुड़िया के, मोर ननद के शादी होइस ना, त ये साड़ी लाए रहिस हे माँ बर करके। तो हाँ, वो काय साड़ी बोलथे, नहीं जान संगवारी हो, का चीज बर लाथे तेन। तो देखो, ये भी साड़ी अच्छा है, लेकिन रेड कलर में है, दुल्हिन असन हावे साड़ी है। कैसे है, आप मन बताहू। ये वाला साड़ी देखो, देख सकते हो, ये साड़ी संगवारी हो, ये ब्लाउज के लटकन निकल गए है। ये भी साड़ी है वैसी ही प्लेन है, बीच बीच में ये वाला काम हो है, धागा वाला, चिकनकारी वाला, और ये प्लेन बॉर्डर है संगवारी हो, ये भी बॉर्डर है, एकदम धागा के काम हो है, मतलब बिल्कुल भी खराब नहीं हो, ऐसे टाइप में है। देख सकते हो कैसे है। ये साड़ी ला देखो संगवारी हो, एकदम सॉफ्ट है और सिंपल है, मुलायम है। जेला माँ हा मीटिंग वीटिंग में पहन के जाथे। एकर पट्टी देखो संगवारी हो, कितना मस्त है। ये का बोलथे, गुझिया वाला ये बने संगवारी हो, पट्टी में, तीरे तीर में। तो ये साड़ी देख सकते हो संगवारी हो, ये पूरा सिंपल है, ये भी मस्त है, बस स्टोन स्टोन लगे है, उल्टा है संगवारी हो, इसे दिखात हूँ। आप मतलब फैला के देखे बर रही संगवारी हो तो कमेंट करहू, काबर मैं इसने दिखात हूँ अभी फिलहाल। तो देखियो ये भी साड़ी ला, मतलब नाइट में चमकही संगवारी हो, ये साड़ी है, स्टोन मन है। ये वाला साड़ी ला देखो संगवारी हो, येलो कलर में हे, जो कि हल्दी वल्दी में पहने काम देथे, वैसे टाइप में हे। और पूजा उजा में भी पहन सकथन। तो एकर बॉर्डर हरे, सामने पल्लो करके पहनबो तो बहुत अच्छा लगही संगवारी हो। देख, बॉर्डर में मस्त धागा के ही काम होए एमे भी। बीच ले एकर देख सकथो, बीच बीच में जैसे दे हे, जो कि बहुत अच्छा लगत हे। तो देखो संगवारी हो, ये भी हरे ऑर्गेंजा साड़ी, जो कि नेवी ब्लू में हे। दो कलर में हे संगवारी हो, हल्का ग्रीन में भी हे और नेवी ब्लू में भी हे। तो देख सकते हो ये भी साड़ी ला, ये भी कितना अच्छा है, सिंपल ब्लू कलर में है। तो ये वाला साड़ी भी ऑर्गेंजा में हे संगवारी हो, तो देख सकते हो ये भी ऑर्गेंजा साड़ी है। ये देखो, मैं एके झन हूँ संगवारी हो, तो कैमरा भी संभाले लगथे अउ प्लस ऐसे दिखाए भी लगथे, तो अच्छा शायद नहीं दिखा पाऊँ, तो अपन बताहू। ये वाला रेड कलर के संगवारी हो, जेकर पट्टी, बॉर्डर में कुछ इस तरह के काम होए हे और साड़ी पूरा सिंपल है, मस्त है। देखो ऐसी बस है और साड़ी पूरा सिंपल है, ऐसी है संगवारी हो पूरा। तो आप मन ला पूरा फैला के दिखाना रही ना संगवारी हो, तो बताहू। अलमारी पूरा खाली हो गई, देखो। ये वाला लास्ट साड़ी संगवारी हो, अउ हे, लेकिन वो घर पहने के हरे, तो नहीं दिखात हो। दिखाहूँ तो दो ठो पार्ट 1, पार्ट 2 बनाए लगही संगवारी हो। तो कैमरा धरे रही तो मैं जरूर बनाहूँ, आप मन अगर बोलहू तो। एमे ऐसे टसन लगे हुए संगवारी हो, पूरा पल्लू एरिया में देख सकते हो। ये पूरा ऐसे सिंपल है, ये एक प्लेट हरे, मतलब बॉर्डर एरिया हरे, जेमे ऐसे काम होए हे। ये भी साड़ी अच्छा है, सिंपल मुलायम। तो आज के वीडियो इतना ही संगवारी हो, ये हरे साड़ी के कलेक्शन। तो आज के इतना ही, तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। और कौन सा साड़ी अच्छा है, साड़ी की कलेक्शन कैसे लगी, सो कमेंट करके जरूर बताहू। और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहू। और मोर चैनल में अगर नया हो ना संगवारी हो, तो सब्सक्राइब जरूर करहू, झन भुलाहू संगवारी हो। मोला आप मन के मया दुलार और सपोर्ट के जरूरत है। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के राधे राधे, जय जोहार संगवारी हो।